हर हर महादेव भैया लोग। हम अवधि हास्यरस व्यंग्यात्मक से पंकज चौहान आप लोगों के बीच हम तीसरी व्यंग्यात्मक हम आप लोगों के बीच छोड़ तानी जा उहमें भी प्यार दुलार दे जा जेकर बोल हो महंगाई कैलस ऐसन उछाल देश में। महंगाई कैलस ऐसन उछाल देश में जनता भइल बाटे पूरा बेहाल देश में। महंगाई कैलस ऐसन उछाल देश में जनता हो गई पूरा बेहाल देश में। हो गईले किसान सब कंगाल देश में, पूंजीपतियन सब हो गए माला माल देश में। हो गईले किसान सब कंगाल देश में, पूंजीपतियन सब हो गईले माला माल देश में। अरे महंगाई के भइल ऐसन उछाल देश में, महंगाई के भइल ऐसन उछाल देश में। विद्यार्थी सब बेचे पकौड़ा दाल देश में। अरे विद्यार्थी सब बेचे पकौड़ा दाल देश में। युवा धरना करेले हर साल देश में, वैकेंसी ना मिले धरना होला हर साल देश में। लाठी चार्ज हो जाला बवाल देश में, कैलस महंगाई के ऐसन बेहाल देश में। अब किसान सब हो गए कंगाल देश में, पूंजीपति सब हो गए माला माल देश में। कैलस महंगाई ऐसन उछाल देश में। सबही हो गईले राजा हरिपाल देश में। सबही हो गईले राजा हरिपाल देश में, पूंजीपतियन के फैलल बा जाल देश में। सबही हो गईले राजा हरिपाल देश में, पूंजीपतियन के फैलल बा जाल देश में। होले घुसखोरी हत्या ना बा ख्याल देश में। होले घुसखोरी हत्या ना बा ख्याल देश में। चाहे मंत्री विधायकन के माल देश में, चाहे मंत्री विधायकन के माल देश में। कैलस महंगाई ऐसन उछाल देश में, कैलस महंगाई ऐसन उछाल देश में। हो गईले किसान सब कंगाल देश में, हो गईले किसान सब कंगाल देश में। जय हिंद।